अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सिंध टीवी न्यूज़ के प्रोग्राम ब्यूरो टाइम से गॾु अज़हर गुलसर की हाज़िर आहियां। असांजो अॼोको प्रोग्राम सिंध जो एक अहम ज़िलो, माज़ीअ में हिन ज़िले जी जेका तारीफ़ कई वेंदी हुई त सिंध में पेरिस जहिड़ी ख़ुशबूअनि वारो शहर, जीअं पेरिस सॾियो वेंदो आहे, तहिड़ी तरह सां सिंध जो हीउ ज़िलो शिकारपुर ख़ुशबूअनि वारो शहर हूंदो। शिकारपुर उनजे भरपासे जा माण्हू ॾाढा फ़ज़ीलत भरिया, तालीमी रेशियो भी ॾाढो बहितर हूंदो। हिते सफ़ाई सुथराई जो माहौल एॾो बहितर हूंदो जो हर घिटी, हर गली, हर चौक चौराहो माण्हुनि खे वास महसूस थींदो, ख़ुशबू महसूस थींदी। पर हाणे उन शिकारपुर पंहिंजे शहर ज़िला हेडक्वार्टर समेत उनजा जेके तालका आहिनि उन्हनि जी हालत अहिड़ी हीणी थी वई आहे, ॼणो त कंहिं आसार क़दीमा वारे इलाइक़नि में असां बीठा हुजूं। ही उन ई ज़िले जो हिकिड़ो तालको लखी ग़ुलाम शाह जेको क़ौमी शाइरा ते क़ाइमु आहे। हिन इलाइक़े, हिन ज़िले जी इन जे करे बि अहमियत आहे त हितां तालके लखी शहर जे तक जेको आहे, चूंड तक जेको आहे, सिंध असेंबली जे अपोज़िशन लीडर शहरियार महर साहब जो ही चूंड तक आहे। ऐं ज़िले शिकारपुर सां ई वास्तो रखंदड़ सिंध असेंबली जो स्पीकर आगा सिराज खान दुरानी साॻे ज़िले सां तालुक़ु रखनि था। पर आख़िर हिन इलाइक़नि जी अहिड़ी बदतर हालत छो आहे? हितां जा माण्हू उन्हनि माण्हुनि खे चूंडे असेंबलियुनि जे ऐवाननि ताईं पहुचाइनि था त जीअं उन्हनि जा बुनियादी मसइला हल थी सघनि, उन्हनि जी वाहुर थी सघे। पर वेचारनि जी वाहुर करण लाइ कोई तयारु कोन्हे। हितां जा जेके मुक़रर इंतज़ाम आया आहिनि, शायदि उन्हनि जूं ज़रूरतां उन्हनि माण्हुनि जे मसइलनि खां वधीक आहिनि ऐं उन्हनि खे पंहिंजा जेके ठठ ठांगर आहिनि उहे तमामु वधीक प्यारा आहिनि। हिते वेठल कामोरा उन्हनि माण्हुनि जे हक़नि ते केतिरा धाड़ा हणनि था ऐं उन्हनि माण्हुनि जे मसइलनि जे लाइ हू लापरवाह केतिरा आहिनि, उहो त अंदाज़ो लॻाइण को घणो मुश्किल कोन्हे। असां हिन वक़्तु उन तालके लखी ग़ुलाम शाह जी टीएमए जी इमारत में मौजूदु आहियूं। हितां जे माण्हुनि सां बि ॻाल्हाईंदासीं त आख़िर उहे कहिड़े मसइलनि जो शिकार आहिनि। हितां जी जेका सिविल इंतज़ामिया आहे, टीएमए जी इंतज़ामिया आहे, उहा उन्हनि माण्हुनि जे मसइलनि जे हल जे लाइ केतिरो किरदारु अदा करे रही आहे। हिते कुझु माण्हू मौजूदु आहिनि, उन्हनि सां ॻाल्हाईंदासीं। हिकु सफ़ेद पोश असांखे शहरी नज़र अचे थो। साईं, तव्हांजो नालो? नालो मुंहिंजो यार मोहन आहे। यार साहब, तव्हां हिन लखी ग़ुलाम शाह शहर जा रहवासी ऐं हिते जेको आहे सो तक़रीबन अटेंडेंस ऑफिसरनि जी घटि थी रहे पई ऐं ॻोठ जी सफ़ाई, शहरनि जी सफ़ाई, उन खां पोइ ड्राइवर बीठा आहिनि, उनखे कमुकार चऊं था, तेल कोन्हे, को चए मोबिल कोन्हे, को चए हीअ शइ कोन्हे का। हाणे हर महीने में किस्त अचे थी, उहा निकिती वञे थी, का उनजी ख़बर कान्हे त निकिरे कीअं थी, छा ते निकिरे थी, को तफ़सील कोन्हे। ऑफिसर वेहण लाइ तयारु कोन कयो। तक़रीबन हिते 3 महीननि खां 90 ॾींहं थी वियो आहे त को टीएमओ कोन्हे, अकाउंटेंट कोन्हे, को एसी साहब वेठो आहे, उनजे हथ में का शइ आहे कान का, हो का शइ करे ॾियनि, हो एडमिनिस्ट्रेटर आहे। चेक साइनिंग पावर त एसी साहब जो पावर आहे न? साहब जो पावर आहे, पर वो फाइनल आहे। जेसिताईं अकाउंटेंट न करे ॾींदो, टीएमओ न करे ॾींदो त फाइनल अथॉरिटी उहो आहे। जेसिताईं वो करे ॾींदा, कागज़ हुनजे अॻियां आणींदा त उहो चेक ते सही फाइनल कंदो, आणींदा ई कोन हिन वटि। ऐं वेही कंहिं वॾेरे जे दुकान ते, वॾेरे जे ॻोठ में उनजी कमदारी करे ऐं असां पंहिंजे मर्ज़ी सां कमु न कंदासीं। असांखे जेका बैठक हुकुम मिलियो आहे कमारियन साहबनि वटि, असांखे कमु कमारियन जे लाइ करिणो आहे, तव्हांजे लाइ कमु करिणो कोन्हे को। हाणे असां भॼी भॼी परेशान थिया आहियूं। पर हिते केतिरा मुलाज़िम अहिड़ा आहिनि जेके हिन जे कलाम पाक खणी आया, उन्हनि ते बि उनजी लेबल्टियूं रहियूं पियूं आहिनि या उनजूं पघार रहियूं पियूं आहिनि। तक़रीबन 350-400 मुलाज़िम आहे जेके हाणे बि तक़रीबन ॾिसी रहिया आहियो त 200-250 जे क़रीब मुलाज़िम तव्हांजे आस पास में बीठा आहिनि ऐं को ॻाल्हाइण लाइ तयारु कोन्हे को। एॾी हिते वॾेरा शाही आहे, ज़बरदस्ती आहे। जेकॾहिं को माण्हू ॻाल्हाए थो त उनखे पुलिस खणी थी वञे, उनखे वॾेरा पंहिंजे उताकनि में खणी वञी बंदि था कराइनि पिया। इन मजबूरनि को ॾिसी ॻाल्हाइण लाइ को तयारु कोन्हे। असां मजबूर थी ज़िंदगीअ जो सौदो करे ॻाल्हाइण लाइ तयारु थी बीह रहिया आहियूं। भला हिते तव्हां जीअं ॻाल्हि कई त चेक ठहे ई कोन थो, निकिरे ई कोन थो, उहो एसडीएम असिस्टेंट कमिश्नर साहब ताणी पहुचे ई कोन थो त उहो बाक़ी माण्हुनि खे पेमेंट कीअं थिए। पर हिते चयो थो वञे त करोड़े रुपयनि जी ग़बन थियनि था। जेकॾहिं ग़बन थियनि था त ज़ाहिर आहे चेक साइन थींदो हूंदो त पैसा निकिरंदा न। चेक साइन थिए थो त ग़बन थियनि था न? साइन थिए थो एसी साहब सही असां, पर उहो मशहूरु सियासतदान जो जॾहिं रहे थो, हिते जॾहिं आहे ई कोन को ऑफिसर त असां का शइ ॾिसूं त एसी साहब ते इल्ज़ाम हणूं। असां ज़ाहिर में का शइ लॻे ई कोन थी ऐं त असां कहिड़ी ॻाल्हि कयूं। पर लॻे त ईअं ई थो त एसी साहब लाइ ॿधल ज़रूरु आहे, तॾहिं त निकिरे थो चेक। उहो कीअं निकिरंदो हूंदो चेक? एसी साहब बि उन्हनि सां ॿधल आहे, उनजे करे हितां करोड़े रुपयनि जी पैसा कढिया था वञनि, पर उहे माण्हुनि जे लाइ ख़र्च नथा थियनि, उहे भोतारनि जे बंगलनि ते ख़र्च थियनि था ऐं उन्हनि जे अयाशियुनि जे लाइ, उनजे गाॾियुनि जे लाइ। या पुछूं था बाबा हाणे डिमांड आहे शर्जील मेमन जी, असांखे गाॾी वठी ॾियणी आहे, बाबा गाॾी तव्हां उनखे वठी ॾियो त डेवलपमेंट जे लाइ पैसा जो डेवलपमेंट बंदि आहे 3 सालनि खां। केरु चवे थो? टीएमओ साहब, अकाउंटेंट साहब
त तव्हां वञो कमारे साहिब खे चओ त असांखे कमारे साहिब टेलीफोन करे त तव्हांखे पेमेंट कयूं का कमकार कराए ॾियूं आगा साहिब ॾे वञो त तव्हांखे कमकार बाबा असां जो न्यूट्रल आहियूं पब्लिक जा माण्हू असांजे करे हिते बजट अचे थी हर महीने में त असां ते ख़र्च थिए न उहा वॾेरनि ते ख़र्च छो थी थिए पई सिंध गवर्नमेंट जॾहिं असां ते मोकिले थी ख़र्च जे लाइ त उहा असां ते ख़र्च कयो इहो हितां जे शर्जील मेमन साहब जे लाइ पैसनि जी कंहिं ॻाल्हि कई आहे टीओमो साहिब ऐं प्लस अकाउंटेंट साहिब जेका ॻाल्हि करे थो हर भेरे सां त बाबा तव्हां ॻाल्हायो वञी बाबा शर्जील मेमन खां टेलीग्राम कयो आहे लोकल गवर्नमेंट जे सेक्रेटरीअ खे टेलीग्राम कयो आहे डिप्टी सेक्रेटरी खे टेलीग्राम कयो आहे त साईं तव्हां जे लाइ हे ॻाल्हियूं था कनि पिया तव्हां छा हिन में इनवॉल्व आहियो न आहियो उन टेलीग्रामनि जो बि रेफरेंस असांखे कोन थो मिले वोट बि असां तव्हांखे ॾियूं असांजे वोट ते तव्हां मेंबर बि थियो करोड़ो रुपया बि कमायो पोइ बि असांखे पाबंद रखो या त असांखे जीअण जो हक़ ॾियो भोतारनि जे बंगलनि जूं मटियूं भरियो त मसइला हल थींदा न त मसइला कोन हल थींदा ऑफिसरनि जो इहो ई फ़रमानु आहे हितां जी पब्लिक खे त हलो भोतारनि जे लाइ जेको आहे त तव्हांखे ख़िदमत करणी पवंदी तव्हांजो छा नालो आहे साईं अब्दुल नबी मेमन हिते छा मसइला आहिनि हिन इलाइक़े जा वज़ीराबाद जो मां इंचार्ज आहियां मुलाज़िम आहिनि उन्हनि जी इंचार्ज जी पघार 24 तारीख़ मिली आहे 24 तारीख़ मां सामान जा बिल आहिनि 3 महीना अवल 2 महीना अवल बिल ॾिना आहिनि उहो बिल हिन महिल न ॿुहारनि जो न पंजनि जो न को सामान जो जेको असां मुलाज़िमनि खे ॾेई पंहिंजो कमु करायूं साईं जन जो हुकुम आहे त हिकु ॾींहुं अवल मसण साहिब जो हुकुम आहे हिकु ॾींहुं अवल फ़ोन करे मूंखे ॿुधायो जेको मसइलो आहे मां मूंसां रुहानी न आहियां त मूंखे ख़बर पवंदी त सुभाणे छा थींदो हाणे साईं जन जो हुकुम आहे बिस्मिल्ला पोइ रुपयो बि नथो मिले लाशारी साहिबु आहे इंजीनियर उहो त ॿाहिरां मोबाइल ते थो ॻाल्हाए हाणे नंबर बि बंदि आहे हुनजो हाणे मसइला तव्हां ॾिसो था हर शइ हे लखीअ जो मुलाज़िम आहे पको असां कचा मुलाज़िम जंहिंजी का वावर तव्हां करायो असां सां महिरबानी कयो पघारूं कोन थी मिलनि पघार 24 तारीख़ साईं मिली आहे उहा बि 5000 इहा समूरी पघार कचनि जी तव्हां पघार छा आहियो असां इंचार्ज सैनिटरी इंस्पेक्टर इंचार्ज आहियां मां वज़ीराबाद जो हिते केतिरो सैनिटरी जो अमलो केतिरो आहे साईं अमलो बि काफ़ी आहे पर कुल असां कचा आहियूं जंहिंजे वावर ई न आहे का मालिकी न आहे न का ॻाल्हि आहे भला हिते क्लारक पका आहिनि क्लारक हर माण्हू पको आहे साईं ॿाहिरियां माण्हू पका आहिनि ॿाहिरि ज़िलनि जा माण्हू पका आहिनि अलाए छा छा सिस्टम आहे हिते हिन लखी TMA जी इमारत में मौजूदु हिकिड़ो शख़्स हुन सां ॻाल्हाईंदासीं तव्हांजो छा नालो आहे जिनसार अली जिनसार अली तव्हां हिन लखी शहर जा आहियो बिल्कुलु कहिड़ा मसइला आहिनि हिन TMA जा असांजा मसइला इहे आहिनि पघार रहियल आहिनि 3-3 4-4 तव्हां बि मुलाज़िम आहियो TMA में बिल्कुलु छा आहियो तव्हां चौकीदार घणनि महीननि खां पघार न मिली हिन महीने जी मिली आहे अॻिलनि महीननि 3 जी न मिली आहे 4 महीना पघार न मिली आहे भला TMO ईंदो आहे न साईं 90 ॾींहं खां वठी असां ॾिठो ई न आहे हिक ॿिए खे दोस्त पुछंदा आहियूं त TMO आहे कहिड़ो TMO 90 ॾींहंनि खां कुट बिल्कुलु नथो अचे सिर्फ़ु इहा पटी ॾिसी हलिया वेंदा आहियूं ईअं ॿाहिरां ख़ुशि थी हलिया वेंदा आहियूं ऐं पघारनि जे लाइ जॾहिं बि चयो आहे त हलो त बाबा तव्हांखे बंगले तां फ़ोन करायो बाबा कहिड़े बंगले तां फ़ोन करायूं किथे आहे बंगलो असांजी हैसियत इहा ई आहे चौकीदारी आहे 12-13 हज़ार पघार तव्हां लखे रुपया खाओ था घटि में घटि असांखे रहियलु पघार त ॾियो न 3 महीननि खां TMO ई नज़र नथो अचे त पघारूं केरु ॾींदो बाक़ी चेक बंगलनि ते सही थी पहुचाया वञनि था तव्हांजो छा नालो आहे साईं गुलाम मुर्तज़ा मेमन मां हिते कॉन्ट्रेक्टर आहियां जो गुज़िरियल तक़रीबन 5 सालनि खां वठी असांजी हिते लाइबिलिटी आहे उहा रहियल आहे जेको बि TMO अचे थो पंहिंजे सोर्स मुताबिक़ हिते पोस्टिंग कराए था अचनि ऐं शख़्सी नालनि ते चेक कढी करे हलिया था असां जॾहिं बि उन्हनि सां मीटिंग थिए थी हू असांखे ईअं ई चई रहिया आहिनि त सिंध गवर्नमेंट बेनयो आहे डेवलपमेंट साइड ते तव्हांखे पेमेंट कोन मिलंदी ठीकु आहे जॾहिं 1.5 करोड़ 1.25 करोड़ जेका बि आहे लाइबिलिटी उन्हनि जी हिते मौजूदु आहे अचे थी उहा कहिड़े तरीक़े सां ख़र्च कई थी वञे किथे थी कई वञे शख़्सी नालनि सां मुख़्तलिफ़ टाउननि जा जे सफ़ाई जा ॾियारे करे ऐं उन्हनि ते मुख़्तलिफ़ जा पैसा कढी करे हलिया था वञनि भला TMO साहब ऑफिस में वेंदा आहिनि साईं जन खे कॾहिं कॾहिं ॾिसंदा जॾहिं पहिरियों तारीख़ूं थींदियूं आहिनि चेक कढी करे अॼुकल्ह तक़रीबन महीने ॿिनि खां पोइ आया बि कोन आहिनि वञी करे चवंदा इहो कमारे हिसाब सां ॻाल्हायो तव्हां हलो मीटिंग कयो पैसा तव्हांखे उहे ॾींदा जॾहिं तव्हां हिते आहियो मौजूदु आहियो TMO खां असांजो फ़र्ज़ु आहे पैसा घुरणु हू असांखे ॾियनि कोन था हाणे बि हुन सां फ़ोन ते ॻाल्हियूं इहे ई थियूं थियनि चए लाइबिलिटी कोन मिलंदी बाक़ी जेको बि आहे तव्हांजी कमारे हिसाब सां मिलो हिकु ॿियो शहरवासी मौजूदु आहे तव्हांजो छा नालो आहे साईं मौला बख्श मेमन नालो आहे मुंहिंजो मौला बख्श तव्हां हिन लखी शहर जा जी साईं कहिड़ा मसइला आहिनि हिते हिते साईं मसइला इहे आहिनि त कोई बि कमुकार नथो थिए क्रास भॻा पिया आहिनि गंदो आहे सॼे शहर में सफ़ाई नथी थिए ऐं तंहिंखां सवाइ माण्हुनि खे जॾहिं बि अचूं था कंहिं बि कम लाइ का बि शइ चऊं था हे हाणे भॻो थो वञे जेको इंचार्ज आहे इहो
शिविरनि जो कोई बि कमुकारु नथो थिए। मां जेको आहे सो हिते 3 साल थिया पंध थो कयां। दुकान हिकिड़ो असां रेंट ते ॾिनोसीं टाउन ऑफिसर खे, मुंहिंजे नाले सां स्टाम्प एग्रीमेंट थियल आहे। 2 साल उन्हनि जी असां जेको आहे सो ऑडिट कराई आहे, 3 साल हले थो त उन्हनि जी 1 रुपयो पेमेंट न मिली आहे। घुरी बीठा आहियूं एसी साहिब खां, टाउन ऑफिसर खां, TMA खां, जेको आहे अकाउंटेंट खां, पर को ॿुधण लाइ तयारु कोन्हे। बाबा हे स्टाम्प मां कोर्ट वञा, चई बाबा हाज़ुर ॾींदासीं, कोर्ट न वञी ॾींदासीं। हे 3 साल था पेमेंट नथी मिले। भला TMO साहब हिते ईंदो आहे? साईं ईअं ईंदो आहे महीने में 1 दफ़ो। पहिरियों शुरूआत में ईंदो हो साईं, जॾहिं आयो हाणे घणो वक़्तु थियो आहे नथो? हिनखे मां 2 महीना थिया न ईंदो आहे। ऐं पघारां बि किथे था भरनि, कहिड़ा चेक था ॾियनि, जेके कूड़ा चेक था ॾियनि, ठेकेदारनि खे बि कूड़ा चेक। वञ त बैंक में हुते बाबा चई न लॻो पिया, अमाउंट ई कोन्हे, बाउंस चेक। माण्हू मसइलनि में मुंझियल आहिनि, उन जो को मसइलो हल कोन थो थिए। हिते इंतिज़ामिया आहे कोन। तव्हांजो छा नालो आहे साईं? मुंहिंजो कुर्बान अली चन्नू आहे, मां चक जो आहियां। हिते चक बि हिन तालका म्यूनिसिपल में अचे थो। हितां जा कहिड़ा मसइला आहिनि तव्हांजे चक समेत या हिन इलाइक़नि जा? साईं मसइलो असां पंहिंजे शहर जो ॿुधाईंदासीं, हितां जी ॼाण न आहे। असां वटि वर्बली ठीका ॾेई माना कागज़ी कारवाई में 3 दफ़ा 8 दफ़ा हिकिड़ो ई किरास नाले करे था वञनि। जे 10 ॼणा रहनि था उते त हिक नाले सां त हीउ किरास ठाहियोसीं 40,000 जो, हीउ ठाहियोसीं 5 लखें जो। माना जेका बि बजट अचे थी उहा वर्बली सॼी कागज़ी कारवाई में पूरी करे ख़तमु था करनि। ऐं टेलीफोन हितां जी जेका एॾी करोड़े रुपया बजट आहे त टेलीफोन ऑन करे नथा रखनि, उहा बंदि करे फिटी कई अथऊं। मोबाइल बंदि, शाम जो राति जो होटलनि ते वेही करे सॼो प्रोग्राम करनि था। जेको बि जाली बिल आहिनि उहे तयारु करनि था। एॾी गंदगी शहर में लॻी पई आहे। जेको चक शहर आहे उहो बि हिन तालके लखीअ जी TMA में अचे थो न। उते जेके TMA जा मुलाज़िम आहिनि, उतां जो जेको टाउन ऑफिसर आहे उहो त पंहिंजे ऑफिस में वेहंदो आहे? बिल्कुलु उहो वेहंदो आहे। बाक़ी पघारूं तक़रीबन कंहिंखे बि कोन थियूं मिलनि। गंदगी ॾाढी आहे शहर में। बसि कूड़ा सचा उते बि बिल तयारु करे, सिर्फ़ु TMO साहिबु चए थो त बाबा बिल तयारु करे ॾियो। बसि हिकु जेको बि कमु करनि था त वर्बली कागज़ी कारवाई में, बाक़ी मथां कागज़ी कार्रवाई में थिए थो या वर्बली थिए थो? न कागज़ी कारवाई में थो थिए, वर्बली नथो थिए। ऐं सिंध गवर्नमेंट जो हुकुम अथनि त ईअं ई कयो ऐं बसि जान छॾायो, सिर्फ़ु असां वटि कागज़ी कारवाई खणी अचो। सिंध गवर्नमेंट हिन महिल ताईं जेकॾहिं एॾी आवाम जे लाइ मरे थी ऐं चवनि था त असां हिते आहियूं, त पोइ एक्शन खणण में 15 मिंट लॻंदा आहिनि। हुकुम ॾेई अमल कराइनि, को मसइलो ई कोन्हे। अंधेरी नंगरी चरबट राजा, जंहिंखे फाई अचे पूरी कयूं, हली पए। हिते ॿियो सैनिटेशन वारो जेको अमलो आहे, उतां जो इंचार्ज नज़र आयो आहे। उन खां पुछा कंदासीं त हिन तालके लखीअ जो जेको तालके हेडक्वार्टर आहे उनजी अहिड़ी बुरी हालत छो आहे? तव्हांजो छा नालो आहे? सर मुंहिंजो नालो मामन आहे। भला छो सफ़ाई छो नथा कयो? सफ़ाई सर हिते कचनि मुलाज़िम जी 5 पघार हलिया आहिनि, 5 घटि में घटि 5 पघार रहियल आहिनि। ऐं कई 24 हिते माण्हू आहिनि। सिर्फ़ु पका कुल 3 4 5 पका आहिनि, बाक़ी कचा आहिनि। हाणे उते 5000 पघार आहे, ॿिए हंधि 9000 10,000 पघार आहे। हिते उन्हनि खे 5000 पघार थी ॾे, उहो बि टाइम ते न, 2 महीननि खां पोइ थी मिले उन्हनि खे। उहे 5000 में पक्का स्वीपर सिर्फ़ 3 आहिनि, 3 4 कुल ॿार आहिनि, बाक़ी कचा आहिनि। स्वीपर उन्हनि खे 5000 पघार मिले, उहो पंहिंजा बचा पालनि, 2 महीननि खां पोइ मिले। उहे छा कनि, काॾे वञनि? बेहसी जी हद आहे त कंफर्म जेके स्वीपर आहिनि उहे सिर्फ़ु 3 या 4 आहिनि, बाक़ी समूरे जो समूरा डेली वेजिस ते आहिनि, कचा आहिनि, जंहिंखे बि महीननि खां तनख़्वाहूं कोन मिली रहियूं आहिनि। त जेकॾहिं महीननि खां वठी उन सफ़ाई वारे अमले खे पघारूं कोन थियूं मिलनि त हीअ माहवार रिलीज़ आख़िर केॾांहुं थी वञे, कंहिं ते थी ख़र्च थिए? बहितर त ईअं हो जेके हिते क्लार्क भर्ती कया विया आहिनि उन्हनि खे फ़ारिग करे हिते जेको सफ़ाई वारो अमलो आहे उन्हनि खे रेगुलर करे उन्हनि जी तादाद वधाई वञे त जीअं हितां शहर जी का सफ़ाई सुथराई थी सघे। जाचींदासीं हिन इमारत में जेको मुख़्तलिफ़ सेक्रेटरी ठहियलु आहे त उते ऑफिसूं केतिरियूं फ़ाल आहिनि। हे हलंदासीं हिन तरफ़। ही शायदि हितां जो TMO साहिबु टाउन ऑफिसर तालका लखी जी हीअ ऑफिस आहे, उनखे तालो लॻल नज़र अचे थो। जेकॾहिं तालके ऑफिसर जी ऑफिस खे तालो आहे त बाक़ी इंतज़ाम केरु संभालींदो? हिन इमारत में मौजूदु कंहिं ॿी ऑफिस ॾांहुं वधंदासीं त उतां जी कहिड़ी सूरत हाल आहे। हे मुंहिंजी भरिसां हिकु ॿी ऑफिस आहे जेका
खुलियल त ज़रूरु आहे पर सा ख़ाली नज़र अचे थी, हिते को माण्हू नज़र कोन थो अचे। शायदि को गपशप जे लाइ का अहिड़ी ऑफिस ठही वई आहे या ही टाउन ऑफिसर को चेंबर ठाहियो आहे। चंद सोफ़ा ऐं हिकु अधु टेबल खां सवाइ ॿियो कुझु बि कोन्हे, ख़ाली पई आहे। ऐं हिते जा शायदि को सेपरेशन में उहो टाउन ऑफिसर पंहिंजो मामला तय कंदो हुजे। उन खां अलावा हिकु ॿियो कमिरो मौजूदु आहे, उन शायदि ही ख़बर न आहे त कहिड़े पर्पज़ जे लाइ इस्तेमालु थींदो आहे। जेको उनखे कुंडी लॻल हुई उहो बि ख़ाली पियल कमिरो आहे। उते टेबल ऐं कुर्सियुनि जी सूरत हाल वाज़िह ॿुधाए थी त हीअ बि महीननि में शायदि को हिते माण्हू वेंदो हुजे। ऐं हीअ समूरे जो समूरो वीरान पियल आहे, गंदगी पियल आहे, ऑफिस में गंदगी पियल आहे। इन मां अंदाज़ो लॻाए सघिजे थो त हीअ ऑफिस केतिरी फाल आहे। उन खां अलावा हिकु ॿियो कमिरो आहे इंजीनियर साहब। इंजीनियर साहब जो कमिरो उहो ॿुधायो वञे थो, उन ते जेका नेम प्लेट लॻल आहे उहा इंजीनियर साहब जेको बि बंदि नज़र अचे थो। ऐं सो बि ही वर्किंग अवर्स आहिनि। वर्किंग अवर्स में उहो ख़ाली पियल ऑफिस या गवाही ॾेई रही आहे त ही समूरे जो समूरी ॼणा सेक्रेटरेट ग़ैरफ़ाल आहे। वधंदासीं कंहिं ॿिए कमरे ॾांहुं, कंहिं ॿिए पासे ॾांहुं त उहे ऑफिसूं केतिरियूं फाल आहिनि, वर्किंग अवर्स आहिनि। ऐं उन में सॼे जो सॼी TMA जी सेक्रेटरेट ॼणा त वीरान नज़र पई अचे। हिकु ॿियो ई वॾो हिकिड़ो हाल नज़र अचे थो जंहिंमां अंदाज़ो लॻाए सघिजे थो त हितां जी TMA माण्हुनि जे लाइ केतिरो फाल आहे। हाल में चंद वेठल माण्हू से बि गपशप में मसरूफ़, पंहिंजी कचहरियुनि में मसरूफ़, का वर्किंग नज़र नथी अचे त आख़िर ही TMA जी इमारत माण्हुनि जा मसइला कीअं हल कंदी या हितां जो मुक़ररु जेका इंतिज़ामिया आहे माण्हुनि खे केतिरा संझ पहुचाईंदी। हलंदासीं। भरिसां हिकिड़ो ॿियो कमिरो आहे, सो बि बंदि नज़र अचे थो। उन जी बि हालत अहिड़ी आहे, शायदि उनखे बि तालो लॻल नज़र अचे थो। हे दरवाज़े जो जॾहिं आउट पंहिंजो ताक़ी कोन थो खुले, ॿाहिरियों ताक़ी नथो खुले त उहा ऑफिस कहिड़ी इस्तेमालु थींदी हूंदी। बिल्कुलु तालो लॻल आहे हिनखे बि। ऐं इन खां अलावा भरिसां ई ॿियो कमिरो तक़रीबन इमारत बंदि नज़र अचे थी। TMA जी इमारत जी को अहिड़ो कमिरो कोन्हे जेको नज़र ईंदो हुजे त हीअ को फाल आहे। बिल्कुलु जेको एॾे ज़ोर लॻाइण सां बि नथो खुले त हीअ कॾहिं खुलियो हूंदो, बिल्कुलु न। इहा अंदाज़ो लॻाइण को मुश्किल कोन्हे त समूरे जो समूरी इमारत 99% जेका आहे बंदि नज़र अचे थी। हिन कमरे खे तालो लॻो पियो आहे भरिसां। हीअ समूरी सूरत हाल इन ॻाल्हि जी गवाही ॾेई रही आहे त हीअ TMA माण्हुनि जे लाइ न सिर्फ़ु ॾेखारण जे लाइ इमारत आहे। नाज़रीन, असां हिन वक़्तु मौजूदु आहियूं तालके लखी ग़ुलाम शाह जे असिस्टेंट कमिश्नर अमीर अली मीरानी साहब जन वटि। तालके लखी ग़ुलाम शाह जे माण्हुनि पारां इहे मुसलसिल दाहूं कयूं पियूं वञनि त उन्हनि खे जेके बुनियादी सहूलतूं सरकार पारां मिलणु घुरिजनि से कोन मिली रहियूं आहिनि। उन्हनि जा बुनियादी मसइला हल कोन था थियनि। शहर में गंदगीअ वारे हवाले सां या मिठे पाणी जी सप्लाई जे हवाले सां, ड्रेनेज जे हवाले सां मुख़्तलिफ़ जेके बुनियादी इशूज़ थियनि था उहे उन जा हल कोन था थियनि। हितां जी TMA टोटली उन्हनि जे बक़ौल त टोटली फेल्यूर आहे। हितां जी TMA खां अलावा जेका सिविल इंतिज़ामिया आहे उन जा हेड आहिनि मीरानी साहब जन, उन सां ॻाल्हाईंदे इहो मालूम करण जी कोशिशि कंदासीं त आख़िर हक़ीक़तूं कहिड़ियूं आहिनि जेकॾहिं माण्हुनि जे बक़ौल हीअ TMA टोटली फेल्यूर आहे। हितां जा चूंडियल नुमाइंदा चवनि था त TMA ग़ैरफ़ाल आहे ऐं मुख़्तलिफ़ जेके स्टेक होल्डर आहिनि शहर जा उहे चवनि था त TMA फेल्यूर आहे। त इहा हक़ीक़त केतिरी आहे ऐं सिर्फ़ु उहा मफ़रूज़ा केतिरा आहिनि या इहे समूरे जो समूरा अफ़वाह ई आहिनि। अस्सलाम वालेकुम साईं। मीरानी साहब, तव्हां असिस्टेंट कमिश्नर हुअण सां गॾोगॾु सिविल इंतिज़ामिया जा हिते हेड आहियो ऐं हिते TMA जी मुंहिंजे ख़्याल में साइनिंग अथॉरिटी तव्हां आहियो। जी बिल्कुलु। TMA लखी ग़ुलाम शाह जी माहवार रिलीज़ केतिरी आहे? टोटल मुलाज़िम केतिरा आहिनि? मुलाज़िम अबो 500 आहिनि ऐं तक़रीबन मां सम्झां थो त सिंध खां पोइ हिन टाउन कमेटीअ में वधि मुलाज़िम रखियल आहिनि जिन जी सैलरीज़ तक़रीबन 67 लाख थी वञे। ऐं असांजी माहवार जेका अचे थी OZT शेयर। तव्हां छा चयो त सिंध खां पोइ छा मतिलबु? असांजा टाउन कमेटी जेके सिंध में आहिनि जिते स्टाफ रखियल आहे, मां सम्झां थो वधि में वधि हिन टाउन कमेटीअ में स्टाफ रखियल आहे जेको 500 खां वधीक स्टाफ आहे।
जैकबाबाद जो 823 मुलाज़िमनि जी टीम में आहे। साईं जैकबाबाद म्यूनिसिपल आहे, टाउन कमेटी न आहे। उहो म्यूनिसिपल में त अञा वधीक हूंदो, टाउन कमेटी जी ॻाल्हि पियो कयां। माहवार रिलीज़ त मुंहिंजे ख़्याल में तव्हांजी वधीक आहे। न माहवार अञा न आहे। जे गढ़ी यासीन खे चइबो त उहो 1.5 करोड़ आहे, असांजी ईअं न आहे, असांजी उन खां घटि आहे। ऐं ॿियो तव्हां कयो डेवलपमेंट वर्क्स जे लाइ। डेवलपमेंट वर्क्स मां सम्झां थो जॾहिं खां मां आयो आहियां त मां तक़रीबन 1.5-2 करोड़ जी स्कीमूं जी ठाहे स्कीम मथे गवर्नमेंट खे मोकिली आहे, जेका सेक्रेटरी लोकल गवर्नमेंट परमिशन जे लाइ पई आहे। हूअ जीअं ई परमिशन असांखे ॾींदी त असांजियूं 3 टाउन कमेटियूं इन में असां कवर कंदासीं। हिकिड़ी टाउन कमेटी लखी, चक ऐं रुस्तम, उन जी डेवलपमेंट स्कीम बिल्कुलु वेल आहे। कापी तव्हां चवंदो तव्हांखे कापी ॾींदासीं, जेका हुते पेंडिंग पई आहे। अप्रैल जे ॾींदा त असां डेवलपमेंट उन में एक्शन कराईंदासीं, अख़बार में अची वेंदो, उहो डेवलपमेंट वर्क शुरू थींदा। हितां जी माहवार रिलीज़ केतिरी आहे? 1 करोड़ आहे, 39 लख खनि आहे। माना नियर 1.5 करोड़। 39 हा 1.5 करोड़ तक़रीबन। ऐं 500 हिते मुलाज़िम आहिनि, उहे मुलाज़िम वाइट कलर केतिरा आहिनि ऐं बाक़ी फॉल मुलाज़िम केतिरा आहिनि? साईं हाणे इन्हनि जी अपॉइंटमेंट जो सिलसिलो त असां वटि न हुयो, पर हाणे मां थोरी ॻाल्हि ॿुधायां त जॾहिं मां आयुमि पुछा कयुमि त तव्हां वटि स्वीपर केतिरा आहिनि? चई 18 स्वीपर आहिनि ऐं क्लार्क जी 350 क्लार्क। हाणे स्वीपर हुजणु खपनि 350 ऐं क्लार्क हुजणु खपनि 18। जेको कमु कंदो आहे स्वीपर कंदो आहे, को क्लार्क कोन कंदो आहे। सो थोरो इहो आहे मसइलो आहिनि। ऐं मां तव्हांखे इहो ज़रूरु ॿुधायां त हिन असांजे लखी टाउन में डीसिल्टिंग कॾहिं कोन थी। मुंहिंजे अचण खां पोइ डीसिल्टिंग तव्हांजे शहर जी थी, नालियूं साफ़ थियूं, प्रॉपर उन जी सफ़ाई थी। असां चक शहर में 4 सालनि खां डिस्पोज़ल जंहिंजो गंदो पाणी निकिरंदो आहे ॿाहिरि, 4 सालनि खां बंदि हो, उहो हाणे फंक्शनल अथव, उहो हले थो। सफ़ाइयूं सुथरायूं असां करायूं। 350 तव्हांजी हिन TMA में क्लारिकल स्टाफ आहे। हिन बाउंड्री जे अंदरि तव्हांजी ऑफिस जी सेक्रेटरीट समेत पुलिस जे अमले समेत 350 माण्हू नज़र नथा अचनि? साईं हाणे मां थोरी ॻाल्हि ॿुधायां त गुज़िरियल महीने में इहो इशू थियो। कुझु माण्हुनि खे पघारूं न मिलियूं, इन जे करे त बाबा जंहिंजी अटेंडेंस न हूंदी उन जी पघार न, त रोड ब्लॉक करे बीह रहिया। तव्हांजा ई नुमाइंदा अचे बीह रहिया, चई हिननि खे पघार बाबा हिननि जी अटेंडेंस न आहे, हीअ अचनि कोन पिया, तंहिंजे करे हिननि खे कोन थी मिले। ऐं हुननि एश्योरेंस ॾिनी त असां ईंदासीं। उहो कुझु ॾींहंनि जे लाइ अटेंडेंस हुननि जी इम्प्रूव थी, वरी थोरो थोरो सिलसिलो पोइ ते हलियो आहे। भला हाणे उहे आख़िर 350 क्लार्क कॾहिं हाज़ुर थींदा? ईंदा आहिनि कुझु असां वटि 3 टाउन कमेटी आहिनि। कुझु उन्हनि जो स्टाफ रखियलु आहे चक में, कुझु हुन में रुस्तम में, ऐं कुझु हिते लखी में रखियलु आहे। बाइफर्केट थियल आहे, पर ऑज़ेडी शहर हिकिड़े मां सभिनी खे पघारूं मिलंदियूं आहिनि। बाइफर्केशन थियल आहे लखी खां अलावा चक ऐं रुस्तम में। उते केतिरो अमलो हूंदो? जॾहिं असां रुस्तम जे इलाइक़े खे कुझु चंद महीना अॻु में वञी ॾिठोसीं त उते समूरे जो समूरो तव्हांजी जेका टाउन कमेटी हुई या जेका तव्हांजो जेको सूरत हाल हुई, समूरी भींग लॻी पई। उते को माण्हू कोन हुयो, तव्हांजे चक में कोई माण्हू कोन हो, माण्हू वेंदा किथे आहिनि आख़िर? साईं हाणे इहो त तव्हांजे टाउन ऑफिसर जो कमु आहे त उन्हनि खे लुक आफ्टर करे। असां जॾहिं विज़िट ते वञूं होल ओवर हेड आहियूं, असां चेकिंग कयूं था टाइम टू टाइम। असां हिकिड़ी ऑफिस में वेही त कोन रहंदासीं त अटेंडेंस ॾियो, प्रॉपर अटेंडेंस ॾियो। तव्हां इन्हनि इलाइक़नि जी सरप्राइज़ विज़िट घणा भेरा कंदा आहियो महीने में? महीने में असांजी तक़रीबन मुंहिंजी स्कूलनि जी ऐं असांजे अस्पतालनि जी 14 ॾींहं 15 ॾींहं मुंहिंजी हूंदी आहे। ऐं उतां जा रजिस्टर रखियल मुंहिंजा एविडेंस हूंदा आहिनि त जंहिं तारीख़ ते मां वेंदो आहियां उते थींदा आहिनि। ऐं उन सां गॾु असां उन्हनि जी टाउन कमेटीज़ जी विज़िट कंदा आहियूं। अच्छा, माना हाणे इहा ब्लैकमेलिंग हलंदी त बाबा हू इन एहतजाज कंदा, रोड बंदि कंदा, उनजे करे उहे भल पघारूं वठनि, पोइ अचनि या न अचनि, जहिड़ो बि हाल बणिजे, माण्हू भल भोगीनि पर उन्हनि खे कुझु न चइबो। न साईं ईअं न आहे, असांखे उन्हनि खे चेक करिणो आहे, उन्हनि खे ॾिसणो आहे। पर असां हींअर इहो नोटिस साईं चेकिंग हले पई। हींअर तव्हां नोटिस बोर्ड ॾिसो, नोटिस बोर्ड ते लॻियलु आहे। जेकॾहिं हिन महीने में को बि पंहिंजी सर्विसिस इम्प्रूव न कंदो, उनजी पघार बंदि थी वेंदी, ऐं जेके कमु कनि था उन्हनि जी पघार शुरू थींदी। तव्हां ॾिसो नोटिस बोर्ड लॻो पियो आहे। तव्हांजे हिन तालके लखी जो चूंडियल MPA अपोज़िशन लीडर आहे, उहो असेंबली जे फ्लोर ते दाहूं थो करे त ही टोटल गैर फाल TMA आहे, उहो कूड़ो आहे या वरी हिते असां चऊं त हितां जा माण्हू कूड़ा आहिनि, या तव्हां वारो मौक़िफ़ सचो आहे? न साईं कूड़ो को बि कोन्हे। कूड़ो सचा बि सभु आहिनि पर हक़ीक़त कुझु बि न साईं। ॻाल्हि इहा आहे त डेवलपमेंट जेका साईं जन चाहिनि था त उहा वॾी लेवल जी डेवलपमेंट हूंदी आहे। उहो हिन में 5, 10, 20 लखनि में या करोड़ में उहा डेवलपमेंट कोन थींदा, वॾा पैकेज थींदा आहिनि। तंहिं हूंदे बि असांजी जेके स्कीमूं वियल आहिनि उहे तव्हां चेक करे सघो था त उहे शहर जे लाइ कहिड़ियूं कहिड़ियूं स्कीमूं आहिनि जेके कहिड़ो कहिड़ो फ़ाइदो ॾींदियूं शहर खे।
तव्हां विज़िट कंदा ॿाहिरां जेके ही डिस्पोज़ल आहिनि उन्हनि जा सॼा ड्रेन जा नाला ख़तमु थियल आहिनि उहे असां उन्हनि में स्कीमुनि में ॾींदा आहिनि उहे बिल्कुलु डेवलपमेंट थींदी अॻ में ज़िला गवर्नमेंट हुई उन्हनि में काफ़ी कमु थियल आहिनि ऐं ही शायदि नंढिड़ो शहर हो जेकॾहिं उन वक़्तु इहे थियनि हा त काफ़ी घणो थी वञे भला हिन नंढड़े शहर जी सफ़ाई सुथराई ड्रेनेज ठीकु आहे जंहिंमें तव्हां वेठा आहियो बिल्कुलु सेटिस्फैक्ट्री आहे ईअं नथा चऊं पर इहो चवां थो तव्हां ॿियनि तालुकनि में हिन ज़िले जे ॿियनि तालुकनि खां इहे बहितर तव्हां रोड रस्ता ॾिसंदव तव्हांजे TMO समेत मुख़्तलिफ़ ऑफिसनि खे अलीगढ़ वारा ताला लॻा पिया आहिनि इहे ई कोन खुलंदा त बाक़ी क्लार्क कीअं ईंदा असां वेठा आहियूं न साईं असां सभिनी जो कमु तव्हां कंदा आहियो असां सभिनी जो कमु न कंदा आहियूं हर को पंहिंजे ऑफिस जो कमु कंदो आहे पर तव्हां जेको चयो टाउन कमेटी में स्टाफ कोन्हे स्टाफ थी सघे थो किथे कमकार सां हुजे न हूंदो TMO समेत सॼो स्टाफ कमकार सां ॿाहिरि वियल आहे हाणे इहो मां त नथो चई सघां त हू छो न आयो आहे छाजे करे न आहे पर असांजी त ज़िम्मेवारी आहे असां पंहिंजे ऑफिस में वेठा आहियूं ऐं असां हिते ई आहियूं तव्हां हिन बाउंड्री जे अंदरि वेठा हो चंद क़दमनि जे फ़ासिले ते TMO TO फिनांस समेत सॼी TMA जी सेक्रेटरी ठहियल आहे तव्हां चओ था त 350 क्लारिकल स्टाफ आहे रुगो 18 सैनिटेशन वारो अमलो आहे ऐं चंद क़दमनि जे फ़ासिले ते तव्हां वञी विज़िट नथा कयो चेक नथा कयो त बाक़ी टाउन कमेटी कहिड़ियूं चेक कंदा हूंदव साईं साईं चेक कयूं था बिल्कुलु चेक कंदा आहियूं ऐं स्टाफ ॾसियो न तव्हांखे त जेको नथो अचे उन्हनि जी उहे पघारूं असां कटींदासीं तव्हां TMO जे ख़िलाफ़ घणी रिपोर्टां कढियूं आहिनि भला हाणे बि कोन वेठो आहे तव्हां को लेटर कढियो आहे सिंध हुकूमत खे जारी कयो अथव त TMO पाण ई सीट ते नथो वेहे त माण्हुनि जी दाहूं केरु ॿुधंदो मसइलनि खे केरु हैंडल कंदो न साईं TMO जे ख़िलाफ़ मां लेटर कोन कढिया आहिनि TMO जे लाइ उहो डायरेक्टर आहे पंहिंजे लोकल गवर्नमेंट जो उहो ई उन्हनि खे लेटर कढनि तव्हांखे असुली तौर ते सिविल इंतज़ामिया जा हेड आहियो तव्हांखे करस्पॉन्डिंग करणी आहे न समूरी रिपोर्टिंग बिल्कुलु मूंखे इहा ई ख़बर आई आहे त कल्ह हू सेक्रेटरी साहिब हुनखे कॉल कयो आहे हिन इशू जे बारे में हू ओॾे अकाउंटेंट ऐं TO ओॾे ई वियल आहिनि इहा मूंखे ख़बर आहे कल्ह जुमे जे ॾींहं जी रिकॉर्डिंग मौजूदु आहे त उहो हिते कोन्हे छंछर जे ॾींहं ते छुटी हुजे थी आचर जे ॾींहं जी छुटी हुजे थी ख़मीस जुमो लाॻीतो पूरे हफ़्ते ताणी उहो हिते कॾहिं वेठल नज़र न आयो आहे असां रिपोर्टर रिपोर्ट करे छॾियोसीं उन त मुसलसिल रिपोर्ट कयो आहे डेली बेसिस ते उन रिकॉर्डिंग कई आहे त कोन्हे आख़िर कहिड़े ॾींहं ते हूंदो आहे ईंदो त आहे हाणे जुमे ॾींहुं त असां बि हुयासीं अॼु बि आहियूं अॻिले महीने में भला तव्हांखे नज़र आयो हा बिल्कुलु आयो हिते आयो अॻु में आयो हाणे कुझु ॾींहंनि खां पोइ कोन थो अचे पर अॻु में आयो हुयो कुझु ॾींहंनि खां वठी कोन थो अचे हा न पर जेका कल्ह असांखे मूंखां इजाज़त वठी वियो त सेक्रेटरी साहिबु कॉल कयो आहे मां ओॾां ई वेंदुसि ओॾां ई वियो आहे तव्हां हिन महिल ताणी कोई बि लेटर जारी न कयो आहे त TMA जी सूरत हाल कहिड़ी आहे सिंध हुकूमत खे तव्हां पंहिंजे तरफ़ां का आगाही न ॾिनी आहे छाजे सिलसिले में जेका बि सूरत हाल आहे त माना तव्हां टोटल सेटिस्फाई आहियो त हिते सभु कुझु ठीकु आहे न सेटिस्फिकेशन त चयो था न उहा त न आहे एतिरी सेटिस्फिकेशन पर चवां थो त ॿियनि असांजे जेको ज़िले जूं टाउन कमेटीज़ आहिनि उन खां ई बहितर आहे तव्हां मुतमिन आहियो न हिन खां न सेटिस्फैक्ट्री न आहे सिचुएशन सूरत हाल सेटिस्फैक्ट्री न आहे पर ॿियनि खां बहितर आहे ॿियो कंहिंखां बहितर आहे मतिलबु जेके तव्हां रोड रस्ता सफ़ाई सुथरायूं ॿी टाउन में ॾिसंदव उन खां बहितर आहे कंहिंजो मिसाल त ॾियो मां चवांसि हिन शिकारपुर ज़िलो में शिकारपुर ज़िले जे बाक़ी सभिनी तालुकनि खां लखी तालुके जे तालुके हेडक्वार्टर वारी सूरत हाल बहितर आहे मतिलबु उन्हनि खां बहितर आहे सफ़ाई सुथराई त जेका सूरत हाल आहे सॼी सिंध में अहिड़ी आहे पर हीअ बहितर आहे तव्हां ॾिसंदव त तव्हां चक में वञो रोड रस्ता तव्हांखे सफ़ाई थियल मिलंदा किथां जाओ हितां लखी स्टैंड जो मां टैक्सी स्टैंड जो स्टार्टर आहे हिन शहर जा गंदगी फैलियल आहे कोई तरक़ियाती कमु न आहे ॿुधे न जेके बि कामोरा हितां जा पंहिंजो जेके आहे पंहिंजो ऑफिसर अचनि था पंहिंजो माल ठाहियूं हलिया था वञनि जेके बि आहे टाउन में रखनि था ऑफिसर सो हिते कोई बि तरक़ियाती 10 सालनि में कोई बि तरक़ियाती कमु अहिड़ो न थियो आहे जेको कारकर्दगी ॾेखारे सघे कोई बि ऑफिसर हिते को तरक़ियाती कमु न थियो आहे तव्हांजो छा नालो आहे इकबाल अमन तव्हां किथां जाओ वज़ीराबाद जा तव्हांजे वज़ीराबाद में सफ़ाई सुथराई आहे सफ़ाई कुल खादियूं था वञनि जेके TMA में अचनि था कुल माल खादियूं चटियूं वेठा आहिनि पोइ सफ़ाई कान हुजे हलो ॾिसो था रोड रस्ता छड़ो पाणी ऐं किनूं गंदगी लॻी पई आहे हिकु शहरवासी पंहिंजो पोरियो कंदड़ पंहिंजो रोज़गार कंदड़ शख़्स मौजूदु आहे तव्हांजो छा नालो आहे साईं मोहम्मद हयात मोहम्मद हयात तव्हां हिन लखी शहर जा रहवासी हो जी साईं हिते शहर में तालुके म्यूनिसिपल कमेटी वारा जेके आहिनि TMA वारा उहे सफ़ाई कराइनि था हितां ड्रेनेज जो सिस्टम ठीकु आहे सफ़ाई सुथराई थिए थी
न साईं कुझु बि कोन थो थिए, सॼे शहर में गंदगी आहे, तव्हां घुमी ॾिसो त तव्हांखे सॼी ख़बर पइजी वेंदी। काई शइ कान्हे, न को कमु आहे न को कार आहे। होॾे असांजे पासे ॾे त हली ॾिसो त सॼो असुली किन में थिपिया पिया आहियूं, ॼण ॿाहिरियां जा माण्हू जीअं अची शहर में वेंदा आहिनि। तालके जो नालो ई कोन्हे त तालको आहे लखी अलाए शहर आहे अलाए जंग आहे, काई ख़बर कान्हे का। अहिड़ो असांजा आज़ार हिन हुकूमत करे छॾियो आहे, काई ख़बर कान्हे का त अलाए छा थियो आहे। नाज़रीन, असां सां हिन वक़्तु ज़िले शिकारपुर जो ज़िलई रिपोर्टर सरदार अली संजराणी गॾु आहे। उन सां ॻाल्हाईंदासीं त उहो इन समूरे इलाइक़नि खे वक़्तनि फ़वक़्तनि पंहिंजे शहर ज़िले हेडक्वार्टर खां सवाइ हिन मुख़्तलिफ़ इलाइक़नि खे बि रिपोर्ट कंदो रहियो आहे ऐं उहो समूरो उतां जे तालके रिपोर्टरनि सां बि कोऑर्डिनेशन में रहंदो आयो आहे। त उहो हिन समूरी इलाइक़ाई सूरत हाल बाबति छा थो ॿुधाए? सरदार, तव्हां असांखे इहो ॿुधायो त हीउ शिकारपुर ज़िले जो अहम हिकिड़ो तालको आहे, तालको लकी ग़ुलाम शाह, जेको सिंध असेंबली जो अपोज़िशन लीडर जो ई शहर आहे, अबाणो शहर आहे ऐं ज़िले शिकारपुर सां ई वास्तो रखंदड़ सिंध असेंबली जो स्पीकर आगा सराज खान दुरानी जो बि इन ई इलाइक़नि सां वास्तो आहे। त हितां हीउ लकी ग़ुलाम शाह जी टीए में वाक़ई ग़ैर फ़ाल आहे, जेके माण्हू दावूं करनि था, या समूरी सूरत हाल तव्हांजी नज़र में कीअं तव्हांखे कीअं थी महसूसु थिए? इहो महिरबानी अज़हर साहब। अज़हर साहब, तव्हां पंहिंजी रिपोर्ट में इहो पहिरियों ॼाणायो त शिकारपुर ज़िलो हिकु वॾो तारीख़ी पस मंज़र रखंदड़ ज़िलो आहे ऐं उन जो ही तालको लखी ग़ुलाम शाह बि उन शिकारपुर ज़िले जेतिरी तारीख़ रखे थो। इन जी हिकु मुनफ़रिद हैसियत इहा बि आहे त ही तालको क़ौमी शाहराह जे मथां आहे। हिन जो सॼो शहर, उन जो स्ट्रक्चर जेको आहे उहो क़ौमी शाहराह आहे। उन जे करे सॼी सिंध जे मुख़्तलिफ़ कुझु अहिड़ा तालका आहिनि जेके क़ौमी शाहराहुनि ते अचनि था, उन में हिन जो शुमारु थिए थो। 1998 जी जेका सेंसस थी, जेका आदमशुमारी थी, उन मूजिबि हिन तालके जी जेका आबादी हुई उहा 17 साल पहिरियां 1,98,000 हुई, जंहिंखे 17 साल गुज़री चुका आहिनि। यकीनन उनखां 300-400% जेका आहे उहा आबादी वधी हूंदी। 11 यूनियन काउंसिलियूं आहिनि हिन लखी ग़ुलाम शाह तालके में। हाणे 11 यूनियन काउंसिलूं यानी शिकारपुर ज़िले जो 1/4 यानी क्वार्टर जेको हिसो आहे उहो ई तालको आहे। ऐं हिन तालके जी जेका हिकिड़ी ॿी हैसियत बि आहे, जेका तव्हां पंहिंजे रिपोर्ट में बि बयानु कई आहे, त हितां जो सिंध असेंबली जो जेको मुख़ालिफ़ धुर जो अॻवान आहे शहरियार महर, उन जो वास्तो हिन तालके सां आहे। असां हिते जंहिं जॻह ते पाण बीठा आहियूं, हिन जे साॼे हथ ते चंद क़दमनि ते उन जो महर हाउस आहे। उन खां अलावा सिंध असेंबली जो स्पीकर आगा सराज दुरानी जो जेको ख़ासि तौर ते सियासी इन्फ्लुएंस आहे, जेको असर रसूख़ आहे, उहो गढ़ी यासीन ऐं लखी ग़ुलाम शाह में हिकु गॾियल तौर ते लिखियो वेंदो आहे। गुज़िरियल 7 सालनि में पीपुल्स पार्टी बरसरे इक़्तिदार रही आहे। पीपुल्स पार्टी जा मुख़्तलिफ़ वक़्तनि ते हिते TMOs रहिया आहिनि। तोणे जो लोकल गवर्नमेंट जो निज़ाम कॾहिं डेवोल्यूशन पावर्स जो निज़ाम रहियो, कॾहिं सिंध गवर्नमेंट जे मातहत रहियो। त सभ खां बदतरीन सूरत हाल इहा तॾहिं पैदा थी जॾहिं सिंध गवर्नमेंट जे मातहत हिन लोकल गवर्नमेंट वारे निज़ाम खे पंहिंजे अंडर में वरितो वियो, जंहिंखे चयो वियो त ॿिटो निज़ाम सिंध जे अंदरि लागू थियो। ऐं उन जे ख़ात्मे खां पोइ जेका बदतरीन सूरत हाल सॼी सिंध वांगुरु हिन लखी ग़ुलाम शाह जी थी, उहा इहा त 7 सालनि में समूरा कामोरा जेके आहिनि, ख़ासि तौर ते उन में जेको TMO जो किरदारु रहे थो, उहो एॾो बदतरीन किरदारु रहियो। ऐं सभ खां वधीक बदतरीन ॻाल्हि सूरत हाल तॾहिं पैदा थी जॾहिं तव्हां TMA जी सूरत हाल ॾिठी त उते क्लार्क जेके जिन जे वेहण जूं टोटल 7 खां 8 ताईं कुर्सियूं जेके आहिनि मौजूदु आहिनि, पर उते 350 खां वधीक क्लार्क जेके आहिनि उहे भर्ती थियल आहिनि। उन सां गॾु ॿियो अमलो आहे, यानी कुल मिलाए करे जेकॾहिं असां चवंदासीं त 550 या 600 जो अमलो हिन लखी ग़ुलाम शाह तालको जेको आबादी जे लिहाज़ खां बि एॾो वॾो तालको न आहे, जिते एॾी वॾी ज़रूरत न हुई, उते 18 जेके आहिनि उहे स्वीपर जो हुजणु ऐं 350 क्लार्क जो हुजणु, इहो सिंध जी वॾी हिकिड़ी भींग आहे। ऐं सिंध जे इन खां वधीक बि तबाही का थी नथी सघे। ऐं बोगस अपॉइंटमेंट आहे या इहा रियल अपॉइंटमेंट त ऐसे नहीं आहे एतिरी? जी अज़हर साहब, हाणे इन में जेके असां मुख़्तलिफ़ वक़्तनि फ़वक़्तनि जो पंहिंजे SNTV न्यूज़ ते रिपोर्ट कंदा रहिया आहियूं शिकारपुर ज़िले ऐं उनजे तालकनि जे हवाले सां। लखी ग़ुलाम शाह तालके में 200 खां
250 ताईं अपॉइंटमेंट जेका आहे उहा क्लार्कनि जी मुकमिल तौर ते बोगस थियल आहे। हितां जी लोकल इंतिज़ामिया उहा सिविल इंतिज़ामिया हुजे या उहा TMA जी इंतिज़ामिया हुजे, उहा उन में मुलविस आहे। करोड़े रुपया रिश्वत वठी करे उहे 200-250 क्लार्क जेके आहिनि उहे भर्ती कया विया। अॼु उन्हनि जी सूरत हाल इहा आहे त उहे न त ड्यूटी ते अचण जे लाइ तयारु आहिनि, न उन्हनि जी TMO खे जेकॾहिं अॼु बदकिस्मती आहे त TMO ऑफिस में वेहंदो कोन्हे, उहो हिन हिकु सियासी बंगले ते वेही करे पंहिंजो महीने अध में कारवांवार हलाईंदो आहे। जॾहिं चेक निकिरण जो टाइम ईंदो आहे त उते वेही करे उहे चेक कढिया वेंदा आहिनि। उनखां पोइ हुनजो रुख़ जेको आहे हूंदो आहे उहो कराची में हूंदो आहे, मुख़्तलिफ़ सियासी बंगलनि ते हूंदो आहे। इहा तमामु वॾी बदनसीबी आहे त सिंध हिकु तरफ़ जेको आहे उहा बेरोज़गारी जे वर चढ़ियल आहे, त ॿिए पासे करप्शन जेका आहे उहा इन हद ताईं आहे त हिकिड़े नंढड़ी महदूद TMA में 200-250 जेके आहिनि उहे मुलाज़िम ग़ैर क़ानूनी तौर ते भर्ती कया वञनि, बोगस भर्ती कया वञनि, जिन खे पघारूं ॾियण जे लाइ हिननि वटि पैसा न आहिनि। उहे आए ॾींहुं जेके आहिनि ही क़ौमी शाहरा बंदि करे उन्हनि ते एहतजाज करण ते मजबूर आहिनि। त तव्हां गुज़िरियल ॾींहुं बि ॾिठो, अॼु बि जेको आहे सिंध असेंबली जे इजलास में मुख़ालिफ़ धुर जे अॻुवाण इहे अंग अखर पेश कया आहिनि। ऐं असांखे इहो फ़ख़्रु आहे त असांजी सिंध TV नेटवर्क जी जीजल अख़बार आहे, उन में जेके रिपोर्ट्स हितां जे TMA जूं करप्शन जूं जेके शाया थींदियूं रहियूं आहिनि उहे अॼु सिंधी असेंबली में पेश थियूं आहिनि। उन ते मुख़ालिफ़ धुर जे अॻुवाण शहरियार ख़ान महर जेको आहे उहो स्टैंड वरितो आहे, असेंबली जे अंदरि ॻाल्हायो आहे त जेकॾहिं अहिड़ी सूरत हाल लखी ग़ुलाम शाह में रही त लखी ग़ुलाम शाह जा माण्हू जेके आहिनि उहे हिकु पासे ॾोहनि जे वर चढ़ी वेंदा, ॾोहारी बणिजी वेंदा, उन्हनि खे तालीम न आहे, उन्हनि खे रोज़गार न आहे। ऐं ॿिए पासे ही तव्हां सॼी सिंध भींग ॾिसो पिया, ही तव्हां साॼे मुंहिंजे हथ ते जेकॾहिं कैमरा ॾेखारे सघे त ही सदियुनि खां हिकिड़ो किने पाणी जो तलाउ आहे जेको ड्रेनेज जो निज़ाम न आहे, सॼे शहर जो गंदो पाणी हिते जमा थिए पियो। माना हीअ TMA माण्हुनि जे मसइलनि हल करण जे लाइ न, पर भोतारनि खे उन्हनि खे ख़ुशहाल रखण जे लाइ। जी अज़र साहब, इहा बदकिस्मती आहे ऐं असांखे वॾे अफ़सोस सां पंहिंजे सिंध जे नाज़रीन खे इहो सच ॿुधाइणो थो पवे, छाकाणि त सच तमामु कड़ो हूंदो आहे। इहो असांखे ॿुधाइणो थो पवे त हितां जा न रुॻो भोतार जेके आहिनि उन हिन कुधे कम में, हिन करप्शन वारे कम में मुब्तला आहिनि, पर हिकु वॾी पार्टी जेका बरसरे इक़्तिदार आहे उन जा तालके जा उहिदेदार जेके आहिनि उन्हनि जूं मंथलियूं हिन TMA ते फिक्स थियल आहिनि। त TMA जे अमलदारनि जो बि हिकु पासे इहो मौक़िफ़ आहे त हू पंहिंजूं पोस्टिंग कराए त अचनि था, पर भोतारनि खे मुंहुं ॾियण जे लाइ करप्शन करणी पवे थी। नाज़रीन, तव्हांखे तालके लखी ग़ुलाम शाह जी TMA मुतलिक़ तफ़सीली तौर ते असांजे हितां जे ज़िलाई रिपोर्टर सरदार अली संजराणी ॿुधायो त हिते TMA जी हालत अहिड़ी आहे, न सिर्फ़ु हिते अहिड़ी हालत आहे पर जेकॾहिं सिंध जे अक्सर शहरनि जा जेके TMAs आहिनि उन जी अहिड़ी हालत आहे जो ॼणो हिकिड़ो केक जी विरासत थियल आहे, पीसिस थियल आहिनि। उहे पीसिस भोतारनि जे हवाले आहिनि, उहे माण्हुनि जे मसइलनि जे लाइ TMAs ॼणो नथियूं हुजनि। उहे भोतारनि खे फिनेंशियल असिस्टेंट तौरु जीअं हिकिड़ी एड ॾिनी वई आहे, उहा अहिड़ी सूरत हाल आहे। जेकॾहिं इहा सूरत हाल हूंदी हर हिकु TMA ते हितां जे माण्हुनि खे मसइलनि हल करण बजाए उन TMA खे इन कम ते लॻायो वियो हुजे त सिर्फ़ु तव्हां उते जेके उहिदेदार आहिनि, जेके दादागीर टाइप जा माण्हू आहिनि, जेके ॾाढा मुड़ुस आहिनि या जेके वज़ीर मशीर आहिनि, उन्हनि खे ई तव्हांखे सपोर्ट करिणो आहे, उन्हनि जो ख़्यालु रखिणो आहे त आख़िर ही सिंध वासी कंहिं दर्द आहिनि केॾांहुं वञनि। ईंदड़ प्रोग्राम ताईं पंहिंजे मेज़बान अज़हर गुल सरकी खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।